उत्सवको छायाङ्कन, event videography, photography, documentary, music video, film production, video एडिटिङको लागि white lotus studio, Bastola Thar, Mahendra Pol, phone 531 120। यो तमु कलाकार जगे अभिनय लबा नाटक निबे यो तमु मे निमा लबा ताना चलचित्र झकलाई यो तानै मायालाले छ्याजल दर्शकबिन ग प्रस्तुता पुनम तमुस्यो। यो तमुनी बाल सम्बन्धित मुबा हरेक प्रविधि झकलाई समिति ताजा ताजा समाचार झगु यो कार्यक्रम मार्फत केमेओसन प्रस्तुत लव विवाह यो कार्यक्रम हरबै उद्देश्य च उद्देश्यलाई नै पुरा लवे लागि ती बिच कार्यक्रम ङे यो तमु कलाकार झगै अभिनय लबा नाटक सिरुमा रानी विवाह नाटक निबे यो तमु संस्कार संस्कृति आधारित मुबा नेपाली भाषा वे चलचित्र क्यू प्रोछे विवाह चलचित्र बारे पारी केमेओसो उपस्थित तल खायौं। तर कार्यक्रमको सुरुवात पोखरा थिएटर वे पहिलो प्रस्तुति सिरुमा रानी विवाह नाटक खैबतै पोखरा वे पहिलो प्रदर्शन तबा चु पोखरेली दर्शकबिन जगै चु नाटक वा माया खली योए चु जम्मन ताजको पे लागि सिरुमा रानी विवाह चु नाटक वे तान युनिट नि बालो लवे ताजको बारे ते बिच कार्यक्रमले सुरुवात ललिसिदे। पोखरा थिएटर प्रदेश नम्बर 4 वे पहिलो पटक स्थापना तबा नाटक दिया 7 दशकसम्म रिङ्गो पोखरेली रङ्गमञ्च हालसम्म क्रिसुदे नाटक the निर्माण तलाखवा सन्दर्भ कलात्मक निबे व्यावसायिक रङ्गमञ्च लबा उद्देश्य चु स्थापना तौया नाटक धीरवे निर्माण कार्य विधिवत रूपर 2073 चैत 14 गते विश्व रङ्गमञ्च दिवस दिन सुरु तलो। भौतिक संरचना निर्माण लागि 10 महिना लैदिले सुदे नाटक धीरवे अवधारणा विकास निबे चलाई मृत रूप विवाह अवस्थासम्म फिखबै लागि करिब 3 वर्ष लैदिलो। चु नाटक धीर निर्माण पोखरा पृष्ठभूमि तयार लबा अन्यन्त्र अवसर खोजरी लैदिबा हाली सम्भावना नोवा रङ्गकर्मी जगलाई पोखरा न साधना लबा वातावरण सृजना लल्खाबा विश्वासै लल्खामो। मुख्य कुरा त पोखरेली रङ्गकर्मीहरूले देखेको एउटा ठुलो सपना पुरा भएको छ। 7 दशक लामो पोखरेली रङ्गमञ्चमा पहिलोपटक नाटकघर निर्माण भएको छ र एउटा सपनाको पुरा भएको छ एउटा सपना भने अर्को सपनाको सुरुवात पनि भएको छ। अब खासमा एउटा नाटकको सफलता असफलताले चाहिँ यो नाटकको भविष्यलाई निर्धारण गर्ने होइन, तर बिहानले दिनको सङ्केत गर्छ भने जस्तै अहिले जुन सिरुमा रानीले एउटा नयाँ र सकारात्मक सन्देश दिएको छ, यसले गर्दा हामीले अब एउटा खालको योजना बनाइराखेका छौँ। विशेष गरेर पोखराभन्दा बाहिरका नाटकहरू ल्याउने, नेपालभन्दा बाहिरका नाटकहरू ल्याउने र समग्रमा नेपाली रङ्गमञ्चको सिङ्गो प्रतिबिम्ब आउने हिसाबले यसलाई अगाडि लैजाने योजनामा छौँ र त्यो ढङ्गले हामीले काम गरिरहेका छौँ। सिरुमा रानी लगत्तै थाङ्ला, एन्टिगोनी लगायतका नाटकहरू काठमाडौँसँग सहकार्य गरेर हामीले एक्टर स्टुडियो र मण्डला थिएटरसँग सहकार्य गरेर लिएर आउँदैछौँ। त्योसँगै यो वर्षको नाटक महोत्सव पनि पोखरामा आयोजना हुँदैछ र त्यो लगत्तै फेरि हामी हाम्रै प्रोडक्सन मार्गको नाटक तयार गर्छौँ, वर्कसपहरू गर्छौँ र विशेष गरेर योसँग सरोकार राख्ने विषय पोखरा पर्यटकीय नगरी पनि हो। यहाँ विभिन्न अब विद्यालय होइन शैक्षिक क्षेत्रहरू भयो र योसँग चासो राख्ने, योसँग सम्बन्ध राख्ने क्षेत्रहरूसँग सहकार्य गरेर अगाडि बढ्छौँ र मलाई लाग्छ अबको 1-2 वर्ष हामीले यसरी नै नियमित नाटक मञ्चन गर्न सक्यौँ र दर्शकलाई यसरी नै हलसम्म तान्न सक्यौँ भने पोखराको रङ्गमञ्च अबको 1 दशक सुस्ताउनु पर्ने अवस्था आउँदैन। यद्यपि यो एउटा नाटकको सफलताले नै त्यो कुराको निर्धारण गर्न सक्दैन भन्ने लाग्छ। थिएटर नाटक नियोबा रहर लौजगलाई राजधानी काठमाडौँ नै धाइदिल पर्दिवा बाध्यताई चुई न्यूनीकरण मात्र आला। नयाँ नेपालर्वे नयाँ संरचना अनुसार नाटकर्वे विकासै लागि विकेन्द्रीकरणर्वे सम्भावनार्वे ब्रा समेत खुल्ला थेमो। पोखरा चुई रङ्गमञ्चलाई नियमितता निबे व्यावसायिकता पिबे लागि सुदे मार्ग प्रशस्त लबा विवाह विश्वासै किनखामो। पोखरेली दर्शकबिन जगे सैटिवा सफलताबा नाटकया सिरुमा रानी। पोखरा थिएटर बे प्रस्तुति नाटक सिरुमा रानी, लेखक सरुभक्त मुबा चु नाटकर निर्देशक सोमनाथ खनालाई ललो। फागुन 3 गते आइली 15 गतेसम्म प्रदर्शन तबा चु नाटकर कथावाचक वृद्ध रूपर लक्ष्मण डुम्रे, कथावाचक वृद्धा रूपर बबिता मल्ल ठकुरी, माछे भूमिका माउसे तमु, सुन्दरी भूमिका प्रसुना भण्डारी, सिरु भूमिका सीमा तमु, सहेली जग्गो सम्झना सिरपाली निबे अन्जु दाहाल, ढाक्रे दिल तमु, गोरे सचिन गिरी, सैनिक जग्गो सर्द भण्डारी, सूर्य सुवेदी निबे अभिराज बिसी, राजै भूमिका प्रकाश घिमिरे, द्वारे सैनिकर ध्रुव पौडेल, राजगुरु विश्वराज पौडेल, युवराज विष्णु गौतम, राधा दासी अन्जु दाहाल, महामन्त्री भूमिकार दिल तमु, सेनापति भूमिकार रमेश बाबु तिमिल सिन्हा, ब्रह्मसे भूमिकार अभिराज बिसी, छलिना बाल कलाकार जगो सौरभ सिन्जल भट्टराई। चौमी जगे चु नाटकर महत्त्वपूर्ण भूमिका जगो बुलो। 2 गतेदेखि प्रदर्शनमा आएको यस नाटक सिरुमा रानीको आज अन्तिम दिन 15 गतेसम्म आइपुग्दा दर्शकबाट अपार माया पाएका छौँ र दर्शकहरू पनि यस नाटकप्रति चाहिँ सकारात्मक रहेको चाहिँ हामीले पाएका छौँ र उहाँहरू निकै खुसी हुनुहुन्छ र चाहिँ कति चाहिँ हामीले चाहिँ दर्शकहरूलाई चाहिँ टिकट उपलब्ध गराउन नसक्दाखेरि चाहिँ हामीलाई पनि अलिकति अप्ठ्यारो महसुस भइरहेको छ र हाम्रो आफ्नो बाध्यताले गर्दा चाहिँ आज 15 गतेसम्म मात्रै सञ्चालन गर्नुपर्ने भएको हुनाले चाहिँ धेरै दर्शकको चाहिँ चित्त बुझाउन सक्दा हामीलाई नै केही अप्ठ्यारो चाहिँ परेको छ। चु नाटक हरेक दिन बङ्गेरे 4:45 बजे खिरु सुरु तमलो छलिना शनिबार निवे अन्य बिदाय दिन तिरे 1 बजे सुदे सो तमलो। स्थान पोखरा थिएटर गैर पार्टनर तरिमलो। अझै पनि चु नाटकलाई भव्य रूप निरन्तर रूप प्रदर्शन लभे लागि चु नाटक खलितय विवाह ताजको अहिले चु निर्देशक खलिलय विवाह ताजको निर्देशक सोमनाथ खनालाई छलिभिमु। सिरुमा रानी पोखरामा मञ्चन गर्न पाउँदा एकदमै खुसी लागेको छ अनि सबैभन्दा बढी खुसी चाहिँ यहाँको दर्शकहरूले जसरी साथ दिनुभएको छ र पछिल्लो दिनहरूमा म हिजोसम्म त थिइनँ, आज अन्तिम दिन भएर आइपुगेँ। फोनबाट सुन्दाखेरि चाहिँ एकदमै धेरै दर्शकहरू आइरहनु भएको छ, नाटक अझै थप्नुपर्छ भनेर माग आइरहेछ भन्ने सुन्दा चाहिँ एकदमै खुसी लागेको छ। अनि पोखरा काठमाडौँ बाहिर यसरी नाटक हुनु भनेको सम्पूर्ण नाटकको लागि खुसीको खबर हो। यो चाहिँ पोखराको लागि मात्र नभएर यहाँको दर्शकहरूले चाहिँ यसरी नै नाटकलाई माया गर्दै जानुभयो भने नाटक बाँच्छ। नाटकलाई बचाउन एकदमै गाह्रो छ तर दर्शकहरूले साथ दिनुभयो भने नाटकलाई बचाउन सकिन्छ। तपाईँले सोध्नुभएको दोस्रो प्रश्न चाहिँ विशेष गरी पोखराको साथीहरूले त्यसमा अलिकति ध्यान दिनुपर्छ भन्ने लाग्छ, किनभने म काठमाडौँ बसेर काम गर्छु। मेरो त जहिले पनि सदाशयता, सद्भाव, माया रहिरहन्छ पोखरा थिएटरप्रति। मलाई उहाँहरूले जहिले बोलाउनुहुन्छ म आएर काम गर्न तयार छु, तर अब म सधैँ बाहिरको मान्छे मात्रै आएर काम गरिराख्ने भन्दा पनि अब यहीँको साथीहरूले चाहिँ यसरी नै नाटकहरू छानेर विषयवस्तुहरू छानेर चाहिँ नाटकहरू गर्नुभयो भने यो पोखरामा दर्शकहरूले दिनुभएको साथ चाहिँ उहाँहरूलाई चुनौती पनि हो, अब हामीले राम्रो नाटक गर्नुपर्छ है भन्ने। त्यसकारण म विश्वास गर्छु पोखराको साथीहरूले राम्रो राम्रो नाटक आगामी दिनमा गर्नुहुनेछ। क्रियोर जालझेरी साइडर पेरिङ्गो नोइरी माछे भूमिका एक्लोबा माछे तमै सिरुमा रानी नाटकका बारे छौबिमु। एकदमै मनबाट चाहिँ एकदमै आत्मसन्तुष्टि मिलेको छ, किनकि प्राय चाहिँ कलाकारहरूले सबैभन्दा चाहिँ आफूलाई मन लागेको चिज, मन परेको चिज गर्नलाई चाहिँ उनीहरू बढी मन पराउँछन्। यस अर्थमा मैले पनि 18 वर्ष पछाडि मैले मन पराएको चिज, मैले चाहेको चिज गर्न पाएको छु। म एकदमै खुसी छु। यसरी नै टिम जस्तो सिरुमा रानीको जस्तो टिमहरू भएको खण्डमा निश्चित रूपमा समय मिलेको खण्डमा म निश्चित रूपमा आगामी दिनहरूमा फेरि पनि मलाई रङ्गमञ्चमा देख्न पाउनुहुनेछ। खयौँ चलचित्र पर्दार, खयौँ म्युजिक भिडियो छलिन रङ्गमञ्च सुदे पटक पटक म्रोरिबा अधिकांश माझ परिचित बन्दिल खाबा माउत्सेप्रति दर्शकबिन जग्गा आशा तबा स्वाभाविकन ताया ताने ओहो माउत्से तमु सुदे मुमे पक्कै पनि नाटक छ्याउ तमु विवाह खावे दर्शकबिन जगे सुफोर्दिरी भीमो दर्शक जगे आशालाई निराशार परिणत आलाबा सज्जक मो माउत्से तमु। पोखरा थिएटरद्वारा सञ्चालित तब गन्धर्व नाटक धेर मञ्चन तरिवा नाटक सिरुमा रानी मार्फत खी रोसे अभिनय कलालाई बेजोडे साथ पस्किदियो। 18 वर्षले रङ्गमञ्च फर्केवा माउसे तमु। न्या उत्साहित बन्दिबा कारणाले दर्शके माया जगु न्या योल खायौं। विशेष गरी पोखरेली रङ्गमञ्च केही समय सुस्ताएकै नै हो, कसैको दुई मत छैन। अब पोखरेली दर्शकहरूको लागि चाहिँ पोखरेली रङ्गकर्मीहरूले गुणस्तरीय नाटकहरू प्रदर्शन गरेर नयाँ स्वादका चाहिँ नाटकहरू दिँदै गएमा निश्चित रूपमा पोखरामा नाटक हेर्ने दर्शकहरूको कमी छैन भन्ने एउटा उदाहरण चाहिँ यो नाटकले पनि प्रमाणित गरिसकेको छ। तसर्थ आगामी दिनहरूमा रङ्गकर्मी साथीहरूलाई या दर्शकहरूलाई राम्रोभन्दा राम्रो चाहिँ नाटकहरू दिनुपर्छ भन्ने मान्यता हो। यो हिसाबले हामी अगाडि बढेमा निश्चित रूपमा पोखरेली रङ्गमञ्च को भविष्यमा चाहिँ एकदमै राम्रो देख्छु। जो नाटकै गरी निलमो गरी क्रोनलमो अभिनय माध्यमले दर्शक जगे अपेक्षा लौभन्दा बढी सन्तुष्टि विवाह सफल तयो। सिरुमा रानीले पोखराको रङ्गमञ्चमा एउटा नयाँ मोड ल्याइदिएको छ। हामीले योभन्दा पहिला पनि धेरै नाटकहरू तीनवटा मेरै संयोजनमा पनि मञ्चन भए, तर अहिले यो सिरुमा रानी अहिले त यतिसम्म छ कि दर्शकहरू टिकट नपाएर फर्किनुपर्ने अवस्था छ। एकजना दर्शकले 15 दिन नियमित नाटक हेर्नुभएको छ। हिजो मात्रै तेस्रो पटक नाटक हेर्न आउनुभएको थियो, दर्शक टिकट पुगेन अनि उहाँले म बाहिर बसेर जबरजस्ती ती 2 घन्टा म सुन्छु बरु हेर्दिनँ भन्नुभयो। त्यो दर्शक यति धेरै चाहिँ सकारात्मक एउटा हामीलाई ऊर्जा मिल्ने खालको प्रतिक्रिया मिलेको छ। यसले चाहिँ हामीलाई मात्रै नभएर पोखराको रङ्गमञ्चलाई एउटा नयाँ बाटोमा नयाँ गतिमा लैजानको लागि ठुलो योगदान गर्छ भन्ने लागेको छ। एकदम अब कतिपय दर्शकहरूले त प्राइज पनि दिनुभएको छ होइन, त्यो हिसाबले चाहिँ एउटा सकारात्मक खालको प्रतिक्रिया हामीले पाएका छौँ। पोखरेली बिजके छ्याबे उपस्थिति कारणले बेले भव्य निबु शब्द रूप सफल तयौं। आदरणीय दर्शकवृन्द के मेतानै छु पोखरा थिएटर बे पहिलो प्रस्तुति सिरुमा रानी विवाह नाटक बारे अवश्य पनि ले भन्दा ले ताजको खोलखामी छु न्यो तमु कलाकार जगे अभिनय मुवा छु सिरुमा रानी विवाह नाटक अवश्य पनि तरे खबा दिन जरे निरन्तर रूपमा चल्दिबा तयारी बो न्यो तमु कलाकार जगे अभिनय लबा छु नाटक अवश्य पनि न्यो तानै निरन्तर रूपमा हौसला पिले भिम्दै तोकुबा समय चुदे बोनव भिल्तयौ बोनवले अझै पनि अर्को विषय साथ के मेसो उपस्थित तमु गरिदे व्यापारिक विषयमै पालतय। कास्की आवाज राष्ट्रिय दैनिक खोजी खोजी पढ्ने गरौँ 061 538 651। दर्शकवृन्द गरिदे लेबा व्यापारिक विषयमले पुनः स्वागत मु तमु मेता कार्यक्रम तोको के मेचु व्हाइट लोटस स्टुडियोले प्रस्तुत बा तुमकी भाषा व्यक्तिमात टेलिभिजन कार्यक्रम तमु मेता कार्यक्रम गेसिङबो न्योतोगो तमु संस्कार संस्कृति आधारित मुबा नेपाली कथानक चलचित्र क्यु प्रोचे भेटी गोठाले विवाद चलचित्र बारे तालरिला जो चलचित्र उही भर्खर शनिबार दिन पार्दिरी 12 चलचित्र हलक तेर्सापट्टि भव्य रूप सम्पन्न तलो जो चलचित्र खैवा तय च जम्मना ताजको लागि तरिका कार्यक्रमको तर्फ ग्यालिसी दिअ। मिलन डिजी इन्टरनेसनल प्राली वे पहिलो प्रस्तुति मखमली आमा समूह लमजुङरवे भवन पुनर्निर्माण वे सहयोगार्थ तबा चलचित्र या भेटेको ठालो क्यु प्रोचे 2074 फागुन 19 गते शनिबार दिन पार्दिरी पोखरा तेर्सापट्टि स्थित 12 चलचित्र मन्दिर कर विशेष प्रदर्शन तलो। विशेष प्रदर्शन गवे लागि पोखरा मुबा ताना दर्शक जगे भिड लैदिलो। 12 बजे निबे 3 बजे न्यालो सो तबा चलचित्र प्रदर्शन आयोजना भिया लमजुङरवे दोर्दी गाउँपालिका 5 छैलुङ स्थल मखमली आमा समूहले भूकम्पले क्षतिग्रस्त तबा रस समाज भवन पुनर्निर्माण सहयोगार्थ आयोजना ललो। सो तौभन्दा ओसो अनौपचारिक कार्यक्रमलाई फिल्मलाई प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहयोग लबा कलाकार प्राविधिक निबे मिडियाकर्मी जगुलाई खाता निबे माया चिनो प्रदान ललो। अब यो चलचित्र लगत्तै युकेमा सो हुँदैछ। हिजो मात्रै मेजर खुसीमान गुरुङजी, उहाँ चाहिँ तमु पेलु सङ्घ युकेको अध्यक्ष हुनुहुन्छ, उहाँले चाहिँ युकेमा सो गर्ने भनेर फेसबुकमा हालिसक्नु भएको छ। यो हिसाबमा अब यो सो यसपछिको सो चाहिँ युकेमा हुन्छ, त्यसपछि अस्ट्रेलिया, युएसए, त्यसबाट नेपालको विभिन्न क्षेत्रमा हुने कुरा हो। लमजुङ अर्बे इमल पोखरी बार्ते लगायत बेग्लोर छायाङ्कन लबा चु चलचित्र अर्बे लेखक निबे निर्देशक सुभाष तमी ललो, कार्यकारी निर्माता दुर्गा तमु मिलन सहित चलचित्र अर्बे निर्माता जको विक्रम तमु, विजय तमु, देउकी सिन्जाली, दिविका बुलो। पर्सि त हामी बेसी पुग्छौँ होइन त यार? खेलेरै बसिराख्न, पर्सि होइन आजै पुगिहाल्छ नि साला गुइठाहरू। मलाई सुनको जन्तर भन्दा यही जन्तर ठिक छ, किनकि यसमा तेरो माया मिसिएको छ। काँचैमा मिला पाके सिक्लिया सुन्तला दाना सुन्तला दाना। तँ विदेश जा, विदेश गए जस्तो इज्जत ठुलो केही रहेनछ। तिमी पनि आए हुन्थ्यो के रे? के गर्नु आफू त कालो आछेर भैँसी बराबर। तैँ मुला मुन्टिनी हुन्थ्यो नि, भुत्रो मेरो घर परा त। म बौला सोलास तँलाई के मतलब? साले कुकुर त पागलै भएछ यार। तैँ छस् मलाई सज्जन मुला काती कुकुर जस्तो। र गाउँमा विभिन्न किसिमको उद्योग, विभिन्न किसिमको कल कारखानाहरू खुलोस् भन्ने सबैलाई शुभकामना दिँदै म बिदा हुन्छु। धन्यवाद। बाबा, के तपाईँले छोरीको मुहारमा कहिले खुसी देख्न चाहनुहुन्न? के यो घरमा म नाच्ने भएको छु? रक्यो बालोलै मले पाखना थुमै, रक्यो बालोलै मले पाखना। सर्वप्रथम त म माफी चाहन्छु, यो चलचित्र हामीले गुरुङ भाषामा गर्नुपर्ने थियो। भेलीबटले गोठाले नाम आइसकेपछि यसलाई गुरुङ भाषामा गर्ने हाम्रो प्रयास पनि हो। निर्देशक सुभाष गुरुङ, त्यसपछि निर्माता दुर्गा घोताने बिच पनि हाम्रो सल्लाह भएको। तर हामीले के सोच्यौँ भने एउटा हामी तिनजना त्यहाँ आर्टिस्ट छौँ, मेघराजजी अनि हाम्रो सनमजी अनि म छु। हामी तिनजनाको कम्बिनेसन अथवा चाहिँ हाम्रो तिनजनाको जोडी अथवा हाम्रो तिनजनाको भाषा बोलिँदाखेरि एउटै हुनुपर्ने थियो। म स्याङ्जाको भाषा बोल्ने गरेँ अनि हाम्रो मेघराजजीले चाहिँ तनहुँको भाषा बोल्नुभयो अनि हाम्रो सनमजीले पर्वतको भाषा बोल्नुभयो। त्यो हिसाबले मलाई लाग्छ एक ठाउँको मान्छे भएपछि त भाषा एउटै हुनुपर्ने थियो। त्यसले गर्दाखेरि भाषा पनि अलिकति मिश्रित भयो। त्यो हिसाबले भयो यसलाई चाहिँ अब कसरी हुन्छ नेपाली भाषामै उतारेर भए पनि दर्शकहरू वृन्दमा चाहिँ बुझाउने काम गरौँ। आगामी दिनहरूमा भेडेगोठाले 2 बन्दैछ, त्यसमा चाहिँ सकेसम्म हामीले गुरुङ भाषामा ल्याउने प्रयास गरिरहेका छौँ। तोको छु समय घरिदे भोन भेल्दै हो भोन भने अझै पनि छु क्यु प्रोछे बेटी गोठाले विवाह छु चलचित्र बारे अझै पनि ले भन्दा ले थप जानकारी ज पाइरिङ मिलन खमु गरी खन्ने आएले छु कार्यक्रमलाई निरन्तर गरे ल। डल्फिन प्लास्टिकका कुर्सी टेबलहरू, बेल्जियम कार्पेट, यति कार्पेट र क्वाइट अफ म्याट्रेसका अधिकृत विक्रेता सोल्टी फार्म हाउस। सम्पूर्ण सजावटका सामग्रीहरू थोक मूल्यमा चाहिएमा हामीलाई सम्झनुहोस्। साथै होम डेलिभरी र फिटिङको व्यवस्था पनि छ। Solti farm house, Chipledhunga, Pokhara. Phone number 526 160 540 150। दर्शकबिन गरिँदै लेबा छु व्यापारिक विश्रामले पुनः स्वागत मु चुतमु मेता कार्यक्रमर यो तोगो छु मिलन डिजी इन्टरनेसनल प्राली वे पहिलो प्रस्तुति क्यु प्रोछे विवाह चलचित्र बारे तालरिला छु चलचित्र मखमली आमा समूह लमजुङर्बे भवन पूर्ण निर्माण सहयोगार्थे लागि छु पोखरा भव्य रूप शो तथा चलचित्र या छु चलचित्र खली प्रदर्शन तय। तो तयदि चचम्मन ताजा कोबे लागि तर कार्यक्रम तर्फ क्यालिसिदे। चलचित्र राजेश तमु, अस्मी तमु, सुभाष तमु, खुसी तमु, गौरी तमु, मेघराज तमु, सनम तमु, those Tamu लगायत कलाकार जगे अभिनय बुलो। चारी मार्यो सिसा गोलीले मलाई मार्यो लौ तिम्रै बोलीले। चारी मार्यो सिसा गोलीले मलाई मार्यो लौ तिम्रै बोलीले। अहिलेसम्म जति पनि फिल्म मुभीहरू गरेको छ, एउटा कुरा कस्तो भने अब म मेरो फेस नै अलि इनोसेन्ट टाइपको छ अरे कि, त्यही भएर मलाई अहिलेसम्म त्यो डिफ्रेन्ट भन्ने नै छैन कि सबैमा प्राय मुभीहरूमा अहिलेसम्म गरेको जति पनि मुभीहरूमा just same character नै गरिरहेको छु। दुर्गा तमु मिलनर्वे सुनौलो भेट तमु चलचित्र तमु भाषा संस्कार संस्कृति आधारित मुबा नेपाली चलचित्र बेडी गोठाली क्यू प्रोछे चलचित्र या क्यों खाना या लखाई हो क्यों मखोए चुर ताल लो क्यों मखोए चुर ताल लो क्यों मी खाना तयवा। चु फिल्म खनी खनी सोतले पनि चुसुवाली खबार मुनाफा जगो ताना सामाजिक केर्न याबा विवाता फिल्मर्बे निर्माता दुर्गा मिलन घोताने छली व्यक्त ललो। सर्वप्रथम त म यो क्यू प्रोछे भेटी गोठाली फिल्म निर्माण गरेर मलाई यति राम्रो फिल्म सुन्दर फिल्म बनाएर चाहिँ दिनुहुने आदरणीय सोल्टी यस चलचित्रका निर्देशक सुभाष गुरुङलाई सम्झिन चाहेँ। त्यसगरी सबै आर्टिस्टहरूलाई सम्झिन चाहेँ। थोरै लगायतमा चाहिँ यति राम्रो फिल्महरू बनाइदिनु भयो र दर्शकहरूलाई म के भन्न चाहन्छु भने हाम्रो गुरुङ संस्कार संस्कृति को पाटाहरू केही यहाँ छन् यो फिल्ममा, त्यो भएको हुनाले नि यो फिल्म हेर्न म जरुरी ठान्दछु। दोस्रो कुरो यो फिल्मबाट आएको यो फिल्ममा तपाईँले काटेको 100% पैसा सामाजिक काममा जाने भएको हुनाले यो क्यू चाहिँ जता लागे पनि यहाँहरूले हेरिदिनुहोस् भन्ने म चाहिँ कामना गर्न चाहन्छु। पोखरार्बे विभिन्न क्लोर आबद्ध मुबा दर्शक झगै चलचित्र युनिटलाई फिल्म न्योरी छ्याब उत्साह प्रदानै ललो। विशेष गरी धन्यवाद चाहिँ म हाम्रो प्रोड्युसर दाई दुर्गा समाजसेवी दुर्गा दाईले चाहिँ एकदमै धन्यवाद दिन चाहन्छु। उहाँलाई मलाई यति धेरै विश्वास गरेर आफ्नो चलचित्रलाई संयोजकको रूपमा जिम्मेवारी दिनुभयो, त्यसको लागि म एकदमै धन्यवाद दिन चाहन्छु। उहाँको फिल्मले गर्दाखेरि म आफूले समाजसेवा गर्ने मौका पाएको छ र यसै चलचित्रका लेखन तथा निर्देशक सुभाष दाईलाई पनि एकदमै सम्झिन चाहन्छु। उहाँले पनि मलाई यस चलचित्रमा खेल्ने मौका दिनुभयो, उहाँलाई पनि एकदमै धन्यवाद दिन चाहन्छु र सम्पूर्ण टिमलाई भेटीघाटी टिमलाई पनि धेरै धन्यवाद दिन चाहन्छु। चलचित्र युवाले दर्शक बिन्जके पिबा प्रतिक्रिया जगु छलिम्बो। त्यसरी राम्रो छ, एकदमै मन पर्यो, धेरै मन पर्यो। यसै गरी नै उत्तम प्रगति गर्दै जाउँ। फिल्म साह्रै राम्रो लाग्यो, एकदम राम्रो छ, फर्स्ट क्लास छ। अब भेरी गुड हेर्न पाइयोस्, एकदम झकास राम्रो लाग्यो। हेर्न मन लाग्दै लाग्दै सिद्धियो, फेरि पनि टु आउँदैछ, फेरि नि हेरौँ। धन्यवाद, राम्रो लाग्यो क्या है, धन्यवाद। एकदम राम्रो, एकदम राम्रो, बधाई छ। जस्तै मैले यो गेटअपमा छु, त्यति बेला चलचित्रमा अर्को गोठाले गेटअपमा छु, त्यसमा म यो गेटअपदेखि त्यो गेटअपसम्म पुग्दाखेरि आफूलाई त्यसमा कतिको ढाल्न सकेको छु अथवा चाहिँ कतिको सकिरहेको छैन त्यो त दर्शकले अवलोकन गर्ने विषय रह्यो। फेरि पनि मैले त्यसमा गरेको कुराहरू अथवा चाहिँ मैले गरेको अभिनयहरू हेर्दाखेरि चाहिँ केही रूपमा अरू अरू चलचित्रहरूभन्दा एक्स्ट्रा दिएँ कि भन्ने लागेको छ। त्यो हिसाबले पनि मलाई लाग्छ यो चलचित्रमा बाट अरू फिल्महरूभन्दा केही सन्तुष्ट चाहिँ लिएको छु मैले। चुभन्दा ओसो चु चलचित्र लमजुङ अर्बे बेसी सहर स्याङ्जर फेदी खोला Hong Kong Qatar Kathmandu Lekhnath पर्वतर्बे दुर्लुङ भारतर्बे सिलगढी कलिकपोक लगायत सिक्किमहर सुदे प्रदर्शन तल्खायौँ। उहाँहरूसँग यति राम्रो टिमसँग टिमवर्क हुन्छ नि काम गर्न पाएँ म एकदमै लकी ठानेको छु। अब जति पनि भेडी गोठाले विभिन्न ठाउँहरूमा सो गरिराख्नु भएको छ सबै च्यारिटीमा दिनुभएको छ। एकदमै लकी जुन आफूले अभिनय गरेको फिल्म हुन्छ नि अब च्यारिटीमा दिँदाखेरि आफूलाई नै हुन्छ नि जुन हामीले फिल्ममा काम गर्दाखेरि दुःख भएको थियो नि त्यो चाहिँ अहिले सबै हुन्छ नि एकदमै आनन्द ढुक्क त्यो मान्छे फिल्मको रेस्पोन्सहरू पनि राम्रो पाउँदा एकदमै आनन्द लागिरहेको छ। त्यही भएर सम्पूर्ण दर्शकहरूले फिल्म हेरेर माया गरिदिनुहोस् र विशेष गरी दुर्गा दाईलाई फेरि पनि धन्यवाद दिन चाहन्छु। त्यसै गरी सुभाष गुरुङ दाईलाई पनि धेरै धेरै धन्यवाद दिन चाहन्छु। यति राम्रो प्रोजेक्टमा काम गर्न जुन अवसर दिनुभयो हृदयदेखि नै धन्यवाद दिन चाहन्छु। Thank you. ताना सहयोग लाउने चु चलचित्र भव्य निवेश सबै रूपर लिया भन्दा लिया मिजग उपस्थिति आएले छाबे प्रदर्शन तलो। आफू पालिन र परिवार पाल्न लागि विदेश नै जानुपर्छ भन्ने छैन। देशमै स्वदेशमै बसेर पनि के गर्न सकिन्छ भन्ने मूल सन्देश बोकेको यो भेडी गोठाले तपाईँहरूको सहरमा पनि सो हुँदैछ। कृपया हेरेर प्रतिक्रिया दिनुहोला। धन्यवाद। आदरणीय दर्शकवृन्द, मिलन डिजे इन्टरनेसनल प्राली वे पहिलो प्रस्तुति तमु संस्कार संस्कृति आधारित नेपाली भाषा वे चलचित्र क्यू प्रोछे बेडी गोठाले विवाह चु चलचित्र खनि तोतो प्रदर्शन तले पनि छाइली खबा चु चलचित्र आइली खबा मुनाफा जको तान सामाजिक केर्न याबा बियो चु छ्याबा केर्न लागि प्रदर्शन तबा चु चलचित्र तरे खनि प्रदर्शन तमु चर्बा चेदबा भिजगे तानै चु टिकट केरी हलसम्म फिनिवा वातावरण न्यू सृजना तलबर आलले the भीमदै तिबे कार्यक्रम यही बेडी गोठाले क्यू प्रोचे विवाह चलचित्र बारे केमेउसो विवाह सिसिरी प्रयास ललो छतरी सो तमु कलाकार झगलाई नेताले अवश्य पनि हौसला आपिले भीमदै तिबे कार्यक्रम आइले केमेउसो बिदा किबा समय तयो। जो कार्यक्रमलाई हरेक हप्ता बे मंगलबार 6:30 बजे एबीसी च्यानल छलिना हरेक हप्ता बे बुधबार पोखरा टेलिभिजन गेरेबा 7 बजे छलिना चितुनाली प्रशान्त तबा मुकुन्द सिंह टेलिभिजन हरेक हप्ता बे शुक्रबार गेरे 8:30 बजे केमेतानै गोलखामो। यदि केमेताने टेलिभिजन गोला आशा युट्युबर सदे गोलखामो छदसी तान तमुमे लागि तयार लबा चु तमुमे ता कार्यक्रम अवश्य पनि ग्योरी केमेताने प्रतिक्रिया पिनो भिवा पुणे बाचे साथ ग प्रस्तुता पुनम तमु लगायत न्य तमुमे ता युनिटै बिदा किमु। नमस्ते, क्या सजे।